মাতাঙ্গ মহরি প্রণত পরশে রঘুকুল মণি করুণা সিন্ধু খরায়ে শরণ গলে সে রখিবে তোতে অপরাধ তোর পাশরে শ্রীরাম চরণ কল্য হৃদୟରେ ধরি লঙ্কারে অচল রাজ্য ভোগ স্থির করে পুলস্তর সিংহ যশ সহসার ধর তহে নহরে রাবণ কলঙ্ক বীর রাম রাম বিনা বাণী ন শুভে শুভন মদ মোহতে জীবরে মোব ସବୁ অলঙ্কার পিপি সুন্দরী নাগরী বসন নথিরে শোভা দিশে কি সুরারি রাম বিমুখ জনর প্রভুতা সম্পত্তি ଥିଲେ ନଥିଲା ରସରେ ମିଳେ ଖ୍ୟାତି ମୂଳେ ଜଳ ସ୍ଥାନ ନାହିଁ କେଉଁ ତ ଶିବିର ବର୍ଷା ଅନ୍ତେ ଶ୍ୱଶୁର ସଦା ପଡ଼ି ରହେ प्रतिज्ञा करे मुख होई राम विमुख जरर ताके नाही अरे राम कही तते सहस्र सुंदर लक्ष्य ब्रह्मा विष्णु रखिबे पामर तेज अभिमान महर से मूल अन्ते सदा दुख प्रद कृपा सिंधु प्रभु राम भगवान भज सदा तंक কহিলে হনুমান অধিহিত বাণী ভক্তি বিবেক বিরতি ন্যায় সফরি সে অধম অভিমানী হসে উত্তরই বড় জ্ঞানী কপিয়ে গুরু প্রায় কহিলে আরে ফল মৃত্যু তোর হেলানি নিকট মতে শিখাউଛୁ বুদ্ধি অধম মর্কট রে মূর্খ ମୋ ହଉଛି ତ୍ରିପୁର ବିଜୟ ଦଶାନନ ପବିତ୍ର କଳସ ବଂଶରେ ଯାହାର ଜନ୍ମ ବାହୁବଳେ ସାଧ୍ୟ କଲେ ଶଶଙ୍କର ଧରା ସୁର ନର ଯଜ୍ଞ କିନ୍ନର ସମସ୍ତେ ଯାହାର ପଦ ତଳେ ନତମସ୍ତକ ହେଇ ଆଣନ୍ତି ब्रह्मा निजे वेद पाठ करे जहार द्वार सम्मुखरे आओ अग्नि देवता जहार वस्त्र काचु सामान्य मर्कट के होतो दशानन को दौछु नीति शिक्षा मो जने ब्राह्मण बने ब्रह्म ज्ञान मते जणा मो जने राजा बने धर्म ज्ञान मते जणा जने राजा पाखरे केमती कथबार्ता करा जाए एतिक शिष्टाचार नहीं राजा किए दशानन जानी न हो कि मूर्ख पंडित कुल शिरोमणि बोला हो निजको हेले अमरा दुर्बल निसहाय नारी को चोरी करबा कोन ब्राह्मण धर्म मूर्ख जिए कले बले कौशले माँ जानकी को हरण कर आनी कुबेर ठारू जी समस्त संपद छड़े आनी सुवर्णर लंकापुर मो राजनीति कर बारंबार मुंड काटी अग्निकुंड देउथाय घास जलंता अग्निकुंड बारंबार जी घास देଥାଏ जीवन जी आशा अच्छी जाओ यही क्षण फेरिका से जटाधारी राम लक्ष्मण को कहीदेबू मो संगमरे ताको पादरे धरिदेबे निजर गाड़ी मत बेस काउछु जन ही मूर्खतते श्रीरामंकर शक्तिर सामर्थ्य
ଚାହିଁଲେ ରାଶି ପାରନ୍ତି ଧର୍ମକୁଶରା, ଚାହିଁଲେ ରାଶି ପାରନ୍ତି ସମର୍ଥ ପତ୍ନୀ, ଆଉ ଦୁଇହୀନ ନିଶାଚର ମାତ୍ର ମାତାଙ୍କୁ ଚରାଇ ଆଣି ଯୁଦ୍ଧ ଅହଙ୍କାର ଦେଉ ପୁଣି ଶ୍ରୀରାମଙ୍କ ପାଶେ। ଏହିପରି ଭାବରେ ରାବଣ ଏବଂ ହନୁମାନ ମଧ୍ୟରେ ଚୁକ୍ତି ଚାଲିଥାଏ। ଏହି ସମୟରେ